जिंदगी के कई पीढ़ी। सुन भैया गा मोर बागवानी के तरकी गा कई पीढ़ी। तुलसी के लिखना सरग सिड़गे, तुलसी के लिखना सरग सिड़गे, बागवानी के तरकी गा कई पीढ़ी। सुन भैया गा मोर बागवानी के तरकी गा कई पीढ़ी। माटी के काया जतन कर ले, माटी के काया जतन कर ले, आज मिले हे मौका भजन कर ले। सुन भैया गा मोर, मिले हे मौका भजन कर ले। सुन भैया गा मोर, मिले हे मौका भजन कर ले। सुन भैया गा मोर, मिले हे मौका भजन कर ले। भरत पिया राम राजा राम चंद्र देव की जय। अच्छा, सुंदरकांड में ना बहुत जगह विचारणी शब्द हे, बहुत जगह विचार शब्द के प्रयोग करे गे हे। जब माता जानकी के पता लगाना रहे ना, त मीटिंग जुरी अइसे, त सब झन अपन अपन ले बोले, मैं ह माता जानकी के पता लगाए बर जा सकथंव, जाए बर, लेकिन आधा दूर में जाहूं नंदिया में, त उहू पार नहीं हो सकंव, नहीं इहू पार नहीं हो सकंव, धारे धार बोहा जाहूं। कोनो कहे नंदिया खंड़ तक बस जा सकथंव भाई, तनोकी कोई उम्मीद के चारा नहीं हे। कोनो कहे लंकापुरी जाल दूहूं त मोला वापसी आए के कोई गारंटी नहीं हे। सब झन बोले त हनुमान जी काबर चुप बइठे रिहिस होही? एला हमर छत्तीसगढ़ी में बोलथे, जेकर मुंह चलथे तेकर जांगर नहीं चले, अउ जेकर जांगर चलथे तेकर मुंह नहीं चले। कई झन ला सुने बर मिलथे, "ऐ, हमर गा बहू का बड़ मुंह।" त कइसे ओकर चारों डहन मुंह लगे होही, अइसे लाउड स्पीकर बरोबर? नहीं? त अब्बड़ मुंह कोन ल कहिथे? त जेकर मुंह ना जनरेटर बरोबर चलते रहिथे, पक, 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 माने हुंकारू देहू एक जी छूट जाही। नहीं गा? वइसना हे ना भाई? कई झन मन कहिथे, "हमर गा बहू के मुंहे नहीं हे," त खाथे पीथे कति ल, कान डहन ले। माने कई झन एकदम चुप रहिथे, हमला का करे बर हे दई, मिली त खा लेबो, नहीं फेर लांघन रहि जाबो। माने अपन काम से मतलब रहिथे, वो ओला कहिथे, जेकर मुंहे नहीं हे, अइसे ही। हनुमान जी के जांगर चल सकथे, लेकिन वो बोले का मैं जाहूं माता जानकी बर कहिके, नहीं, ओला याद दिलाए हे। बचपन में रवि भक्ष लियो तब, तीनहु लोक भय अंधियारो। कौन ही जानत है जग में कपि, संकट मोचन नाम तिहारो। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। हनुमान जी चुप बइठे रहे, त ओला ओकर बुद्धि बल के याद दिलाइस हे, तब हनुमान जी किहिस, ठीक हे भाई, तुमन कहत हो त मैं जात हंव। अउ वास्तिकन में अष्ट सिद्धि नौ निधि के दाता असवर दीन्ह जानकी माता। ते हनुमान जी महाराज ओतेक बलवंत, हनुमान जी महाराज अतुलित बल धामम, बल के खदान, बुद्धि के भंडार। ते हनुमान जी छोटे बनिस, छोटे बने में कभू कहीं नहीं जाय, नहीं का? तोर पाँव परत हंव भाई, मोला माफ कर दे यार, मैं ही छोटे हो जाता हूँ। हाँ, तो कतको बड़ गलती रहे तेला माफी देथे, है ना? हनुमान जी छोटे से रूप धारण करिस, त कइसना मसक समान रूप कपि धरि। मैं पहिली बताएंव छत्तीसगढ़ी में किथों कि मसक माने, ए, संस्कृत शब्द हे, हिंदी मच्छर, छत्तीसगढ़ी में भूसड़ी। ओतके बड़ रूप बनाइस हनुमान जी ह। रूप धारण नहीं करे गा, माने बड़े जान रहिस तेला छोटे करे हे, मच्छर अतका बड़। अलग से कहाँ रूप बनाए, वही नानचन बने हे। त कइसना भूसड़ी अतका बड़। अउ लंक चले सुमरि नर हरि, हनुमान जी किथे छोटे से रूप धारण में जाहूं, मच्छर अतका बड़ रूप धारण करके कोन देखही। भगवान रामचंद्र जी ल स्मरण करत गे हे, त नाम लंकनी एक निश्चरी सो कह चलिस मोहि न डरी। हाँ? स्वयं लंका तो लंकनी के रूप में निवास करत रहिसे, पहरा देवत रहिसे। नाम लंकनी एक निश्चरी, निश्चरी माने माईलोगिन, माईलोगिन ह लंका के मेन गेट में हे। आजो काल हमर भारत सरकार ह माईलोगिन मन ला आगू रखे। नहीं, पहिली कहाँ माईलोगिन मन चुनाव लड़त रहिसे? प्रधानमंत्री चुनाव लड़ सकथे माईलोगिन, नहीं का? सीएम के चुनाव लड़ सकथे माईलोगिन, विधायक माईलोगिन, जनपद माईलोगिन, गांव पंचायत में माईलोगिन, सरपंच घलोक माईलोगिन, गांव के आंगन में, गाड़ी में माई, झगड़ा लड़ाई घलोक में ईच मन ल किथे भाई, हमन नहीं कहत हन। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। लंकनी रिहिस गा मेन गेट में, आधा रात के लंका में देख रिहिस हनुमान जी ला, सावधान सो कह चलिस मोहि न डरी, उही जगह रुक जा नहीं तोर खैर नहीं होही, अइसे किहिस गा। हाँ। काबर? जाने नहीं मरम सट मोरा, मूर्ख अइसे किहिस गा। अउ सट माने होथे रामचरित मानस में गारी देना। जइसे तुमन नहीं किथो रे, उपास धास रहिथे ते मन, जा रोगहा, रामायण होवत तेने मेर मरबे। अउ उपास हे। कमरछठ हे, ते जुआं ल मारथे छे निकाल निकाल के, लइका पद उठे ते मन ल उसने किथे मैं सुने हंव। जा रोगहा, रामायण होवत तेने मेर मरबे। पांव परंव मैं। ए कोई गारी, गलत गारी नोहे गा। हमर छत्तीसगढ़ के मन दू झन जिए खाय ल गे रहय बाहर, तिवरा भाजी के सुकसा ल धर के गे रहय। एक दिन सुकसा भाजी निमारत रहय माईलोगिन ह। ओकर सेठ आइस त पूछिस, "ए क्या है बाई?" ओ किथे, "तिवरा भाजी के सुकसा हे सेठ, भारी मिठाथे। फोरन डारबे ना लहसुन अउ लाल मिर्चा के सुक्खा वाला, इतना मिठाथे त उंगली ल चाटबे।" ओ किथे, "घास फूस को खाती हो?" अइसे किथे गा। दिमाग सनक गे ओकर, "ते का जानबे रोगहा एकर सुवाद ला?" अइसे किथे। अउ रोगहा कहे बर किहिस गा, सेठ किथे, "क्या बोला भाई, क्या बोला, क्या रोगहा बोली?" "नहीं सेठ, कुछ नहीं बोली हूँ, ईमान से।" ओ किथे, "नहीं, नहीं, नहीं, क्या रोगहा बोली बताओ।" तुरंत दिमाग लड़ाइस। ओ कहे ना सेठ, हमर छत्तीसगढ़ में ना जादा पइसा वाला ला बड़े पेट वाला रोगहा किथे। त ओ सेठ कहे, "ऐसी बात है?" "हाँ, उसने बात है।" त सेठ किथे, "ऐसी बात है तो यहाँ पर ना मेरे से बड़ा पैसा वाला कोई नहीं है, बड़ा पेट वाला कोई नहीं है, सबसे बड़ा रोगहा हूँ, सबको रोगहा बोलना। सेठ जी कोई मत बोलना।" अइसे अइसे ताय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। त लंकनी तउन कहिस गा, सट, सट माने रामचरित मानस के गारी हो। अउ मोर आहार जहाँ लग चोरा। ओ किथे जे ना लंकापुरी में चोर के भांति प्रवेश करथे गा, ओला मैं ना नाश्ता बनाथंव, पोहा के जगह म उही ल खाथंव, अइसे किहिस। हनुमान जी बने करथच वो, चोरहा ल खाथच त। त वो नहीं, लंका म सबले बड़े चोरहा खुसरे, ओला नहीं खातेस कि बड़े से रूप धारण करिस अउ मुटका एक महाकपि हनी, बड़े से रूप धारण करिस अउ डेरी हाथ में दिस, बाईं हाथ में मारेच नहीं हे, स्पष्ट लिखा हे, बाईं भुजा असुर दल मारे, दाहिने भुजा संत जन तारे। डेरी हाथ में दिस लंकनी हो, चेत ले बिचेत, रुधिर बमत धरनी ढन मनी। एक रापट म ना लंकनी चेत ले बिचेत बेहोश हो गिर गे। अउ डेरी हाथ मन के परथे नहीं, भगवान कसम, वो मार खाय तेने जानी, हमन का जाना। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। डेरी हाथ ल काम घलो कुसरथे किथे, अउ राह ले देथे तेनो भारी जानथे किथे। भरत पिया रामचंद्र की जय। एक रापट दे डेरी हाथ में लंकनी चेत ले बिचेत, नाक कान डाहन ले लहू बोहा। बोहाय धर लिस। आगे का होही बताबो। भरत प्रिय रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।